मल्टीनेशनल में अफसर बिया लंदन से फोन आवेला कहले लैक्स माय स्पीकिंग हमार सनी लो बारे नु मल्टीनेशनल में बारका अफसर बारे कहला ओहे नो जे तब की कहला तो पौलगियो ना कहले छोड़ ना पुरान बात ए मास्टर तू तो सुन लो पूरा गांव में हाला रहा कि कहले वो अपने संगतियों के साथ उसे बैठो रहे तो का परिचय करवाता है कि हमार ससुर के हरवा है आ संगतियों पूरा कहला सर इनकरा के एगो पेट बनाओ के कह दे बस खिसिया के बिहार में पहिला गाड़ी धोके गावे वापस ओहे नो पेट बनावे के ना कहले रे झूठ मत बोला हां आइस क्यूब ले आवे कहले रे हां तो चलो अपन दिल के बात तारा बाप से कह देले रही और सौंसे गौवा में पोवे that was my mistake I told your father another mistake धोती कुर्ता पहन के बड़का हाई सोसाइटी के आदमी वाला के घरे जाए गमछा ले ले आ चूरा के बोरा आ गुड़ लेके कान्हा पर त का कहि जी कि हमर ससुर ना हरवा भाई देखिए कहानी तारा से अब कहले बात बदल बाबा सोनी लोग के चीने लगा सोनी सोनी लोग के घर तो हम आप रही रहे पूर्वक लेके सोनी लोग के संग ही होतो पर साथ ही होतो अरे साथ में ना तो रुका रह दिल्ली में पूर्वक लेके चाय बना बाकी जानत नहीं बाबा तो सोनी लोग के देखने तो नहीं की बाकी बड़ा मन करे कि एक बेर देखती उनका आ तो आई है हमारे सोनी लोग आई है तो तोरा के देखा दे बोला दे जानत नहीं बाबा हां उनकर फोटो रखले बने राम सोनी लोग के दिखाई रहो के करती